सुणा के? हाँ। मन को थी तड़के के चाल रहे वे, ताई पहुंचे कोन्या के? अरे, आया था ये बिचौलिया का फोन। हाँ। न्यू कहता कि मैं पहुंचण आले हैं भाई, रह गए होंगे, सौ काम उसके हैं। टाइम भी चोखा ही हो लिया, चाले तो उनने। पहुंचने चाहिए थे इब ताई तो। अरे, भीड़ भड़क का सौ बात हो है, या रास्ते में के मैं लेण लग गए हो। ले, ये आ गए। राम राम भाई। राम राम जी, राम राम। राम राम, बैठ। आ जाओ। राम राम चौधरी। राम राम। नमस्कार। बैठो। राम राम बेटा, राम राम। अरे ताई, क्या कर रही सै? तेरी चौधरण सै या? चौधरण हूँ मैं, चौधरण है। अच्छा, और ठीक ठाक सो? हाँ, ठीक सै चौधरण। ए भाई, म्हारी चौधरण तै न्यू सोची मेरे जितनी उम्र की पावेगी। और इब हमने के बेरा, अब चौधरी तो कती बटुआ सी बहू ले रहा है। तो इब चौधरी भी तो इसा ए सै चौधरण। फिर हमने थाम थोड़ी देखे हो, आँख खोल के ना, हमने तो चौधरण ए दिखी। भाई, यो तो है छोरा। नमस्कार। और यह इसकी माँ है। इतना तो संदीप समाज में रहे हैं। जब न्यू देख्या तुम तीन आओ हो, तो तीनां में तन्ने जाणा ही सा, तो यो ही होया छोरा। तैयार तो चौधरी साहब कई जने हो रहे थे रिश्तेदारी में तो। फिर मैं कहा, एक ने ले जा, एक बुरा मानेगा। माँ भाई बरात में चले जाइयो, इब तो हम दो ही कुछ कह रहे होंगे। संदीप तो इतना है थारा, इतना है म्हारा। ना जी, न्यू कहा करें, आजकल यो इतनी बुरी कुरीतियां चल रही हैं कि छोरी आले का एक ब्याह तो उस तरह कर दे हैं। एक बार मैं फोन आ रहा, फोन कर लियो जी। कर ले, कर ले बेटा, कर ले। तो इसा काम कर रख्या है लोगां ने, पूछे मत। ना, फिर संदीप ने सारी बात बता दी थी। मैं कहा, हम कती बोझ कोनी आण दिया चौधरी पे, के जरूरी है बार बार खर्चा करना। ना जी, ये तो न्यू कहा करें, रिश्तेदारी 100 साल की जुड़या करे, अर हम एक दूसरे का ध्यान ना रखेंगे तो फिर कौन रखेगा? सही बात है। चौधरण है, छोरा तो आपका भी सुथरा है, और मेरा तो मतलब, मेरा मतलब, म्हारा तो देखते समझ में आ गया। चौधरण, बेमाता ने फुर्सत तै गढ़ राख्या है, हीरा सै हीरा मेरा बेटा। चौधरणी, शकल सूरत का ना होता, बालक के कर्म देखे जा हैं, काम किसा करे है, काम धाम देख्या जा है। या बात भी ठीक कहो हो। शकल का सुथरा हो और हो काम चोरू का के करा? ना चौधरी साहब, मेरा बेटा तो 100 का 100 है कती। माड़ा तो आया भी नहीं, और अपनी ड्यूटी ते घरां और घर ते ड्यूटी ते। देखो चौधरी, न्यू कहा करें, अपने बालक में माँ बाप ने कमी ना दिख्या करे, कमी बताया करें पड़ोसी। और माँ ने तो कदे भी ना लागे, चाहे वो माँ हजार कमी हो, माँ ने कमी ना लागे। बाकी संदीप बतावे सै कि भाई कोई बालक में कमी ना रही हो, म्हारे घर का आदमी तो हम ही पर विश्वास करा हाँ। हम भी इसे पे विश्वास करके ना आए हाँ, ना म्हारा कहीं आए रिश्ते आले, बतेरे इसे भी आए, अगर या चीज दे दिया, या चीज दे दिया। मैं कहा, हमने चीज नहीं चाहिए, हमने बालक सुथरा चाहिए और इज्जत आला चाहिए। इसा चौधरण, रही चीज की बात, अपनी बेटी ने अपनी आवश्यकता के अनुसार या अपनी औकात तै फालतू दे है बाप, और जिसका नियत हो जा दहेज में, उसका कदे पेट भरया नहीं करे। ना, उसका कोनी जी, अपने न्यू कहा करा 10 नौवां की कमाई ते काम चल रहा है। हम तो 1 रुपये का रिश्ता लेवांगे कती, जब हमारा छोरी समझ में तो आएगी। एक काम कर। चौधरण, छोरी में कमी कोन्या, छोरी तो अच्छी पढ़ी लिखी और सारा काम सीख रही। हाँ, ले। और छोरी देखते समझ में आओगी आपके। बुला ले, ले पहले छोरी ने देख ले। एक बार छोरी ने कह दे, पानी दे देगी पहले, फिर चाली आओ। और मन तो देखदे न्यू लागी या चौधरण माँ की तो या ए छोरी है। मेरे तो कती समझ में आ गई देखदे एक साथ। चौधरण, मेरा क्यों उजाड़न पे लाग रही है? ना, ना, आपका क्यों उजाड़ेंगे? किरण, चा लिया बेटा। चौधरण, ऊं तो छोरी ने सारा काम आवे, फिर भी बालक इतनी उम्र की तो सै ना, किमे कमी बेशी रह जा तो आप सिखा दियो अपनी ये बालक समझ के। वो तो चौधरण थारी उम्र ते बेरा लागे, जब थारी ये उम्र बड्डी कोन्या तो छोरी तो बालक ए पाओगी आपकी। ले वा आगी छोरी भी। कर ले बेटा। सदा सुहागन बन के। बैठ जा बेटी। बैठ जा। ले लो, चा ले लो। नाम के है बेटी? संदीप, परे नै भी दे दे। किरण है माँ जी। किरण, बहुत बढ़िया नाम बेबे। कति मेरे तो घर नै रोशन कर देगी मेरी बेटी। लो चौधरण। ठा ल्यूंगी, आप क्यों दुखी हो रहे हो? अपनी बेटी नै मैं प्याऊं जा। पढ़ाई वढ़ाई पूरी हो ली के चाल रही है? कॉलेज चालू है माँ जी। लो बेटा, ले लो। ले लो, ले लो। ले ले, के शर्मावै है? हाँ ताई, आई छोरी समझ में? और समझ में क्यों ना आवै भाई? तो मन्नै के कही थी? देवी बरगा रूप सै। अच्छा, मन्नै गलत तो ना बताई थी? ना, गलत बतावै, तू बेटा नहीं है। छोरी चांद का टुकड़ा कती। भरोसा है, न्यू कहा करां अक जबान का भरोसा हो है, ज्यां तो आए थे। हाँ, मन्नै तो बता दी थी, मैं दिखती है पसंद आवैगी। भाई, मैं तो न्यू कहूँ परमात्मा इनकी जोड़ी पार तारै, पर तन्नै न्यू बेरा है, सरवण में के कमी सै? ना, छोरे, जोड़ी बढ़िया है, इसमें के कमी है? जोड़ी बढ़िया है। देख ले बेटी, तेरे भी समझ में आ गया मेरा बेटा। बाबू करेंगे, ठीक करेंगे जो। देख ताई, एक बात है ये, इस तै 21वीं तो बता दे। रे भाई, इब या म्हारी है, हम चाहे इसनै 25 बणा ल्यां, इब तू नहीं बोलैगा। हाँ, तो मन्नै के कही थी, मैं इस तै 21 पाओगी, और ना हो तो देख ले। अरे भाई, मन्नै तो दोनों बराबर के लागैं सैं। हाँ, ठीक सै ताई। पहले मन्नै एक अपणा छोरा न्यू दिख्या करदा, मेरा चांद का टुकड़ा है, इब या भी इसी लागण लागी। देखी तो एक बार देखते ही पसंद आ गई छोरी। काणी नै अपणा काणा प्यारा, राणी नै अपणा राणा प्यारा, या तो समाज की रीत सै। अपणा बाळक किसे नै भूंडा नहीं लागता। अर यो तो फेर भी मालिक की कृपा तै ठीक सै, सुथरा भी है, फेर धंधा भी अपणा ठीक मिल रहा, सरकारी नौकरी बतावै तू। देखो चौधरी साहब, एक बहू और हमने एक छोरी देखी थी, वा मोटी घणी थी अर ऊं धोली थी दूध बरगी, पर मेरे समझ में नहीं आई। मैंने कह दी थी सरवण तै, बेटा देख, तेरे समझ में आंदी हो तो बेशक हाँ भर दे, पर मेरे समझ में नहीं आई। फिर you new बोल्या, ना माँ, या इब्बे इतनी मोटी है, न्यू बोल्या, फिर और ब्याह पाछै और बाहर हो जाएगी। देख मखा बुरा तो मानियो ना, फोटो ए देख्या था हमने तो उसका, देखा, घरां भी ना गए थे। और फोटो पे न्यू कह दिया था, मखा हम इब लेंदे कोना रिश्ता। इब के कहो, बेटी आला भी बुरा मानै फिर। ना जी ना, दूसरे की इज्जत का ध्यान भी रखना चाहिए। ठीक करे बेटा, कोई और बात बूझनी हो, कोई बात करनी हो तो बताओ। हाँ भाई सरवण, कुछ बतलाना हो, अपना चाय पानी पी कर ना दूसरे कमरा में बैठ कर बतला ले। तन्नै पूछना हो बेटी, तू पूछ ले कुछ। बस जी, मेरी तरफ से तो मेरी माँ जी बैठी हैं, जो ये फाइनल करेंगे, मन्नै वही मंजूर है। बस तो बेटा, म्हारे इसे संस्कार है नहीं कि म्हारी बेटी म्हारे तै ऊपर कोई बात कहे। मेरा बेटा तो चौधरी साहब भी इसा है, अक इब आपने देख ए लिया, इसके बातां तै बेरा लाग गया होगा ना। आजकल के बालक कौन माँ बापां पर भरोसा राखै हैं? न्यू कहेंगे कि मन्नै राखणी तो मन्नै है, घर मन्नै बसाणा है, अपनी समझ की। इब थारी आंखें आगे न्यू कह दिया कि ना बेटे, फिर भी तू देख ले, तन्नै गेल्या न्यू ले आई हूँ। ना माँ, मन्नै तो ठीक लगी जी छोरी, और बस जो आप फाइनल करोगे मेरे लिए तो वही सर्वोपरि है, मन्नै वही मंजूर है। फिर फाइनल ए कर दूँ? कर दो। मैं तो देखदे कर दी थी फाइनल अपनी तरफ तै। ले चौधरी साहब, या थारी किरण कोन्या रही इब, या म्हारे घर का उजाला होगी। ना जी, बेटी तो न्यू कहा करें, दो घरां की आभ हो है। अगर माँ बाप के संस्कार ठीक हों तो बेटी दो घरां की आबरू हो है। हाँ, या बात ठीक कहो आप। बाप के घर की अर फिर ससुराल की। अगर बाप के घर में बेटी ठीक रही और ससुराल में जाके अगर उसके कदम डगमगावे हैं, तो फिर उसका दोषी बाप नहीं होता, उसका दोषी खुद वे ससुराल वाले हो हैं। आजकल तो जी भरोसा है कोन्या चौधरी साहब। अब की तो ना जी, आज ताई का भरोसा है, गारंटी है। काल नै थारे घर आ जाए पाछा, अगर कोई उकचुक होगी तो उके जिम्मेदार तम सो, फिर हम कोन्या। इब आज तो मेरा बेटा भी 100 का 100 है, कुछ बात मान लो काल नै कुछ इसा हो जा, आप मन्नै दोष द्यो। तो इब तक की तो गारंटी है। दिमाग के राखूं सा का कोड खराब हो जा, के बेरा लाग है बालकां का, तो बड़े माणस का हो जा। न्यू है चौधरण, अक तड़का किसने देख्या? हाँ, बस बात या है। हैं? अर जै सब आगत का नै बेरा हो तो कोई भी गलती ना खा। सही बात है। हैं? न्यू है भाई, अपनी तरफ तै तो सब अच्छा करे हैं। नहीं, ठीक है माँ जी। ले, मेरे हाथ तै खा ले। सामने देख, खा ले। हम तो चौधरी साहब अपनी बेटी बना कर रखूंगी, ना तो मेरा दूसरा बेटा ना बेटी, मेरा तो या है बहू और या है बेटी। आपकी बेटी ने कोई भी दुख नहीं होगा। बस जी, इस उम्मीद तै बाळक का हाथ दिया जा है, बाळक के हाथ में। तो फिर म्हारी तरफ तै भी। छोरी ने फिर इब्बे रोक के जाएंगे। हाँ। अरे। इब्बे रोक जांगे चौधरी साहब, म्हारे पे बार बार कोनी आया जा। देख लो चौधरी, तगाजा नहीं है, कदे न्यू सोचे अक हम गए थे अर म्हारे पे भाई कोई दबाव आ गया या कोई बात आ गई, अर जै थारा कति दिल ठुकता हो ना, जब छोरी के सिर पर हाथ धरियो। चौधरण, थारी राजी में राजी हमारी, जुकर थारा मन ठुकता ना उकर कर लियो। और के म्हारे पे कोई जबरदस्ती थोड़ी है, मन ठुक्या जाए तो कहूँ मकान तो रोक के जांगे। बस ठीक है, तो म्हारी तरफ तै पक्का है, हमने तो सब पसंद है छोरा। तम छोरी के सिर पर हाथ धर जाओगे, फिर आके न अपने भाईचारे ने लेके और मैं पक्का करण आ जाऊंगा। फिर तो एक दिन पहले सगाई उगाई सब इकट्ठा ही कराऊंगा मैं तो। ठीक सै चौधरी साहब। हाँ। तो फिर न्यू करां, सारे दूं मैं। मैं न्यू है, अक लत्ता कपड़ा तो नू ना ल्याए थे। बेटी, सिर पर धर ले न कपड़े ने। हैं? माँ भाई, हो सके के बेरा के बात रह जा, ये म्हारा समझ में आ गई, हम तो अपनी तरफ तो पक्की करे देंगे। सदा सुहागन रहो मेरी बेटी। ठीक है चौधरण, आज तो थारी बेटी म्हारे घर की लक्ष्मी होगी। ठीक है जी। तो चौधरण, इब विचार कद का बनाओगे शादी का? म्हारी तरफ तै तो चौधरी साहब चाहे काल कर लो। तो संदीप। हाँ भाई। न्यू करांगे, बोल बतला के हम और फोन पे बता देंगे। हाँ, ठीक है, बता दियो। ठीक रहेगा चौधरी? हाँ, ठीक है जी। हाँ, तो हम एक बार सारे बतला लें हाँ बैठ के, और फिर जिसा भी विचार बनेगा, हम फोन पे बता देंगे आपने। ठीक है जी। किरण, चल बेटा, रोटी पानी खुआ दे अपनी सासू। हाँ माँ, सब्जी तो बन गई, बना दूँ। हाँ बेटा, जाओ भीतर, रोटी पानी खा लियो। चल चौधरी। ठीक है चौधरी, चलो बैठो भीतर। ठीक है संदीप, सारा हिसाब किताब सही हो गया। सही हो गया ना? छोरा भी ठीक है, घर बार भी बढ़िया है। कोई किसी प्रकार की। ठीक है। ठीक है ना? अब अपना देख लो, कद का के करोगे, फोन करके बता दिए। चल, मन्ने एक बार थोड़ा गाम कानी जाना है, हो आऊँ एक बार, है। आड़े जागा के दौर? आड़े जाना, एक कवर करवाया था। उड़े हो जाऊँ। अच्छा, और गुट्ठी ले आओगा? मैं गुट्ठी गाठी देखिए, बन्नू है, इसका घर बस गया होगा, बच जाएगा यार। अच्छा। मेरा काम तो जोड़े बनाना है बस। जोड़े ना बनाने, तेरा काम से गुट्ठी बनाना। जा लिया। ठीक है भाई, बड़े हम दूर हैं। हाँ। गए? गए, खा के रोटी पानी। चलो, ठीक हो गया। मानता ने दे दी थी ना विदाई की? और दे दी, और उनके मैं पीछे हटू थी। पर एक बात बताऊं? छोरा तो लाग्या मन्ने घणा ए सुथरा, पर छोरी के हिसाब में थोड़ा घणी सी उम्र का है। और तेरी उम्र का सै वो? अरे पागल, सही जोड़ी सै, और किसी जोड़ी होया करे? और छोरा तो 2-4 साल बड्डा ही होना चाहिए। वा बात तो ठीक सै आपकी, पर छोरी म्हारी घणी हल्की पड़े, छोरा अच्छा लांबा ठाडा सुथरा है घणा। डट जा, जब दिमाग ना हो ना तो उन्हें ज्यादा खर्च नहीं करया करे। समझ गई? खर्च करण की कोई बात कोन्या। कोई कोन्या। ये बर्तन कट्ठे कर ले जा, जा। ये न्यू है ना बेरा के भाई, बालकां की जोड़ी क्यूकर बढ़िया है। अरे मर्द का अर घोड़े का के बिगड़े जे, उसकी तो खुराक खा रहा करे। बड्डा छोटा बतावे से। सरवण। हाँ माँ। इसमें लाग्या रहेगा के? मैं मुहूर्त कढ़वा आई। अच्छा। अर 10 मई का ब्याह उघड़या है। 10 मई का? हाँ, दिन कै रह रहे हैं, कुछ ब्याह की भी तैयारी करनी है। ये तो माँ 20-22 दिन सारे रह रहे हैं। फिर वाए तो कहूँ बेटा, कुछ पीसे कढ़वा के ल्या के दे, मन्ने टूम ठेकरी बनवाणी है, लत्ता कपड़ा ल्याणा है, बहुत सारी तैयारी करनी है ब्याह की। रुपये घरे धरे थे 2.5 लाख रुपये। 2.5 लाख रुपये धरे, फिर तन्नू बेरा है अक सोना के भाव रहा है, टूम बननी दे का रही सुनार का, और भी देने रह रहे हैं। 2.5 लाख की? ढाई में तान कित बाजी बेटे, एक तो गल की चैन करवाई है, एक अंगूठी, पजेब, तागड़ी, गुच्छे, एक ये पायां में छैलकड़े पा रहा आजकल। अरे माँ, न्यू तो बता दे, वो पारेगी कड़ै इतनी टूमां नै? न्यू के पारेगी कित, गल में पारेगी, पायां में पारेगी, साड़ी पे वो लावेगी। क्यों, के बात है? दब जेगी वो टूम तले, पता कितनी सी है वो? हळवी है, पसंद कोनी के? ना, ऐसी कोई बात नहीं, ठीक है बस। देख बेटे, तेरी पसंद में मेरी पसंद है। मन्ने तो लागी वा एक नजर देखदे के साथ मेरा समझ में आएगी। ओढ़े पारेगी ना सरवण, जब न्यू देवी बरगा रूप लागेगा। माँ, एक बात बताऊंगा ना, उससे ज्यादा तगड़ी तो उसकी माँ लग गई। हाँ, या बात तो कहनी पड़ेगी। मैं तो न्यू भूल गई, गई ना, मन्ने सोची किते या ए छोरी है। तन्ने पुचकार। नहीं, मैं तो पुचकारी थी। वे भी क्या सोचेंगे? हाँ, सोचते तो होंगे जरूर। फिर लगती है कोनी वह, अक ये माँ बेटी हैं? ना, लगदी कोनी। है ना? हाँ, लगदी कोनी माँ, सही बात कही तन्ने। भाई, चाहे तो उसका यानी सी का ब्याह हो गया होगा, अर आंदे वा किरण होगी। अर ऊं तो वो बात है, देखी तो किरण नै हम पुचकार रहे, सुथरी है, पर किरण ते भी सुथरी ढाल रहे, उसकी माँ तो ओढ़ा पारा इसी नहीं लागती कि इसका ओढ़ बड़ी जवान छोरी होरी ब्याह। हाँ, बेरा ना लगता माँ। सही है। ये बेटा, इस काम में ध्यान कम दिया कर, अपना ड्यूटी करके आ, इसने और किसे थमा दे, न्यू है, अगर अपनी तैयारी न्यू बता, सारी हमने करनी, माँ बेटियां ने, बात भी नहीं होंद काना हमने। माँ, तू चिंता ना करे, सारी तैयारी कर दूंगा, तू न्यू बता करना के है बस। फिलहाल तो पीसे कढ़वा के ल्याणे हैं, अर फेर मेरे गेली सुनार के चाल, टूम ठा के ल्याओगे, काल ने फिर लत्ता कपड़ा ल्याओगे रोहतक जाकर ने। अच्छा। अर फेर भात न्योंदण चालांगे दोनों माँ बेटा। तेरे मामा ने न्यू कही थी, आड़े ले आइए, पैंट कोट का माप दे जाएगा या फिर बने बनाए दुआ देंगे। इब तेरा आवे भी तो कोन्या, इतना बध गया, 6 फुट तक भी आगे लिकड़ गया। मैं 6 फुट का हुआ। कोई बात ना बेटा, न्यू कहा करें, अक आदमी बोला छोटा बड़ा नहीं देखा जा करदा, गुण देखे जा हैं, आदमी बढ़िया लागे। हाँ, ये बात तो सही है। है ना? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। कोई नहीं, मैं कितने के लेने हैं कढ़वा का? वो तो तेरी कापी में है। अरे मैं तो अपने आले कढ़वा के धर गया था घर। तेरी कापी में भी और कुछ ना, नहीं कुछ नहीं, 50,000 मुश्किल ते होंगे। अरे। ना, वे भी कोनी, खाली हो रही मेरी तो। खाली होगी। मेरी में पड़े, मेरे ख्याल में चार के आसपास पाओगे बेटा, फिर मन्ने गेल्या तो लेकर चाल। चल, कल चला। आज काम है? हाँ, कुछ काम है, कर दूंगा, इन्हें निपटा दूंगा मैं आज। आज इसने कर ले कंप्लीट, कल सारे काम करवा दे, मन्ने रात ने नींद नहीं आंदी। आ काम घणा और टेम थोड़ा। ठीक है। और न्यू बताऊं, उनते फोन कर दिया कि नहीं कर दिया? 21 मई का लिकड़या है, 10 मई का, सॉरी, 10 मई का ना? 10 मई का। 10 मई का। फोन तू करेगा, मैंने तेरे ते बताई है। चल, मैं कर दूंगा। तू कर दिए, तेरे ससुरे का नंबर है कि कौन सा का भी ले रहा होगा। सुसरे का नंबर नहीं है। और? उसका है। किरण का? किरण का ही है। चल फिर बढ़िया है। किरण ते कह दूं? कह दिए, बात करवा देगी अपने बाबू ते, अपनी माँ ते। चल, मैं तेरी बात करवा दूंगा। मेरी करवा दिए ना, तन्ने करी, मन्ने करी, बराबर है। ठीक से भी माँ, ठीक है, मैं कह दूंगा उससे, 10 मई फाइनल हो गई है। हाँ। है ना? और थम भी अपना जो मुहूर्त कढ़वा रखा, थम ना मिला लियो भाई। और तेरे मामा भी न्यू कहे थे, आखिरी भात रह रहा, पहले कह रहे थे, बोले, "इबकै तो अच्छा जोटा मारेंगे।" कह दिया सी मैं, नको मामा सोना का कड़ा बनवा दियो। मामा का तो ब्योंत बतेरा से है, के हो गया, हम अगले पे तो लेते नहीं कुछ, छोरी आले पे तो भाई उनका काम नरम है। ठीक है बात। और दहेज लेना और देना भी गलत बात है, पर मामा का तो म्हारा चढ़े से। ठीक है। अब मैं कह दूं, तेरे पर ना कही जा तो। मेरे पर तो कहीं नहीं जाते। मैं ही कह दूंगी। हाँ, तू ही कह दिए। तेरे माँ भाई, सरवण का कड़ा बनवा दियो एक। मेरी कंठी खांठी की टाल करियो कुछ बनवान की। ठीक, कम तै कम वही बात सै, न्यू तो लागै कि हाँ भाई, खाते पीते र मतलब साहूकार में तै सै छोरा। कोई नहीं माँ, तू चिंता ना कर, तेरी मैं बनवा दूंगी, मेरी माँ कह ना खाई तुम। अरे मेरे धोरै तो ये भी किस काम की हैं, ये भी सारी बहू के घलेंगी, रह जाएंगी मेरे मरने के बाद। मैं तो सोच रही थी एक बार माया तुड़वा के ना, अर बहू खातर बनवा दियो नई। तेरी माँ, उसके तो पैर तई आवेगा यो। अडन जोगे किसी बात कह रहा है, इसी तो वा जमा कती इतनी छोटी भी कोन्या। मजाक करूं माँ तेरे। तू इतना धींग का धींग हो रहा, न्यू बता तेरे माप की कित तै ल्याऊं मैं? मैं तो पूरी दुनिया छाण लूंगी ना, जिब ना पावां तेरे माप की। जाम्या भी तो तन्ने ही था। जाम्या तो मन्नै था, पर मैं उन्नै के बेरा था अक यू इतना सफेदे की ढाल बध जागा, अक बहू ढूंढनी मुश्किल हो जाएगी। हैं? उसतै तो ठीक सै, वा फोटो देखी थी, वा जमा हाथी का बच्चा। हाँ। ना, ठीक है बात। इब तेरे कर्म में इसी लिख राखी बेटा, मैं के करूँ, न्यू बता। सही बात है माँ। हैं? कर्म तै के भागे जा, क्या जो किस्मत में होना वही होगा। हाँ। है नहीं? और गुण मिलने चाहिए, सबतै बड़ी बात संस्कारी तो है। देख माँ, मन्नै एक बात उसकी बड़ी अच्छी लगी छोरी की। उनने के कहा, भाई जो मेरे पिताजी फाइनल करेंगे, मन्नै वही मंजूर है। हाँ। ये बात कही नहीं उसने? कही। यानी आजकल की छोरी तो कहा, मैं तो बात करूंगी पहले। मन्नै तो काटन दोगे, तेरा डर हो रहा था। के? मन्नै कह दे, मेरे समझ में नहीं आई, या खुद माँ मेरी कति जड़ तै नाक कटवा दे, तन्नै न्यू कह दिया कि मेरी माँ नै समझ में तो मेरी भी समझ सै। तन्नै मेरा नाम के धर रखा है? सरवण है। फिर? अरे भाई, नाम तो इसा धर रखा है, अगर दुनिया में रोशन होने वाला है। सरवण का नाम तो मशहूर है बेटा। हाँ, है। पर बेटा, इस नाम पे अपने पे कायम रहिए, कदे नाक ना कटवाइए, माँ बाप की इज्जत ना खराब करिए सरवण। कैसी बात कर रही माँ, आज तक कोई उलाहने का काम करया है क्या? ना, आज तक तो कोई नहीं करया, बस न्यू ए रहिए ज्यूकर सै। अरे न्यू ए रहूंगा, टेंशन नहीं ले। जा फिर पानी ला दे गिलास। पानी के, मन्नै आलू के परांठे बना रखे हैं, वह भी ठंडे हो गए। दही गेल लेगा के चाह बनाऊं? दही गेल ले लूंगा। उठ के खाण की भी न्यू टेम कोन्या, सारा दिन। अच्छा, आ गया, आ गया, आ गया, आंखें ना फड़वा लेगा कती। तू तंग ना हो, आ गया। माँ कह रही थी फोन करने नै, फोन कर दूँ क्या एक बार? करना तो पड़ेगा ही। मुहूर्त के बारे में बताना, कौन सी तरीका लिकड़्या है। किरण का नंबर है, उसी तै कर दूँ, फिर देखी जाएगी। किसका फोन आ गया? सरवण जी का फोन है। यार, कैसे बात करूं? करते हैं। हेलो। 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 हाँ। राधे राधे सरवण जी। राधे राधे किरण जी, ठीक हो जी? हाँ जी, ठीक है। आप कैसे हो? बढ़िया। और घर परिवार सब? सब बढ़िया जी। आपकी मम्मी? मम्मी भी ठीक है। हाँ, तेरी मम्मी तो वाकई ठीक होगी। वो लगती नहीं आपकी मम्मी, आपकी मम्मी। वो पता है क्या है, छोटी एज में शादी हो गई ना उनकी, इसीलिए। अच्छा, अच्छा, हाँ। चलो, अच्छा, मैंने न्यू फोन करया है आपके पास कि 10 मई का मुहूर्त लिकड़्या है। जी। और ये बात बता दियो अपने मम्मी पापा को। ठीक है जी, बता ठीक है ना जी, 10 मई के हिसाब से अपना शादी की तैयारी कर लेंगे, हम भी करने लग रहे हैं। अगर आप बोलो तो बात करवाऊँ घर पे किसी से? हाँ, बात करवा दो, लेकिन ठीक है। मम्मी, मम्मी, कॉल आ रही है, एक बार करियो बात। देखो, उठ के जाके देखो कहाँ गई। 2 मिनट रुको जी आप। मम्मी। हाँ बेटा। फोन है सरवण जी का, बात कर लो। अच्छा। हेलो। हेलो। हाँ जी बेटे। हाँ जी, नमस्कार जी। नमस्कार जी। और ठीक हो जी? हाँ, ठीक हूँ जी। किरण, सब्जी बना दी बेटा मैंने, आप जाकर रोटी बना लो। ठीक है मम्मी। और जी, ठीक हो? हाँ जी, ठीक ठाक, बढ़िया। और मम्मी ठीक है आपकी? हाँ, मम्मी तो ठीक है जी। हाँ जी। आप भी ठीक हो? हाँ जी, ठीक हूँ मैं, आप बताइए। वैसे एक बात बताऊँ जी? हाँ जी, बताइए। मतलब आपको मम्मी जी कहना अच्छा सा नहीं लग रहा। क्यों? आपकी मतलब पर्सनैलिटी ऐसी है कि आप मम्मी लगते ही नहीं जी। जी, ये तो अपनी अपनी सोच हो जा जी। नहीं, मतलब आप लगते ही नहीं मम्मी जी। चलो कोई नहीं बेटा, शादी के बाद तो लग ही जाऊंगी। ठीक है, बस मैं न्यू कह रहा था जी। हाँ। वो 10 मई का मुहूर्त निकला है जी। 10 मई का? हाँ जी। तो बस इसी खातर फोन करे था, आप उधर है। ठीक है जी। ठीक है। ठीक है। एक बात बोलूँ मैं आपको? आप मेरे को आप आप कहते हो, मुझे बड़ा अजीब सा लगता है। हाँ, बोलो। सुंदर तो आप भी बहुत हो। Thank you जी, धन्यवाद। हाँ जी। तो ठीक है जी फिर। अच्छा जी, नमस्ते। कमाल किया भाई। सुणा है के? हाँ, के हो गया? बाहर ना जा, सारे दिन इस गावड़ी के पाछे लगा रहिए। के करवाओगी? आजा, उड़े बैठ के बात करांगे। करवाऊंगी तो के? इस बनियान ना तो सीधी पहर ले, उल्टी पहर रहा। तन्ने के सेध है? बनियान मेरी, पहरणी आ मैं, तन्ने के तकलीफ हुई इसते? तकलीफ तो ना होई, न्यू कहूँ थी मैं। छोरी की सुसराड़ तै फोन आया है, वे न्यू कह रहे 10 मई का ब्याह निकला है। अच्छा। हाँ। ये तो भाई सिर पे आ गया। अच्छा, न्यू बता, तन्ने बात भी करी है कि भाई आगलियां की कितनी चाहिए, तीळ तागे की, टूम के बारे में के के बनवावां, सासू के कानां के देणे हैं, ना देणे हैं, क्यूकर के, किमे तो बात करी होंगी? मेरी ऐसी कोई बात कोन्या होई, अर ना चौधरण ने किमे बताई। आप एक बार फोन करके बात कर लियो। वे तो मैं कर लूँगा बात। तू न्यू बता, किस तरह का के हिसाब किताब करना चाहिए? छोरी की टूम के के बनवावां, के बटेऊ की बनवावां, और सासू के कानां के बनवावां, के करां? बता, ये बूझण की बात सै? एक छोरी है तेरे ले दे के, जो तेरे जी म्ह आ वो कर। अरे छोरी तो एक सै, इब आगल्यां के भी तो मन की लेणी चाहिए ना, वे के चाहवे हैं। फिर वो कह तो दिया, आप तो एक बार चौधरण धोरै फोन कर लेंगे, बूझ लेंगे के बात है, के ना, के मंगाओगी, के ना मंगाओगी। चल ठीक सै। अच्छा, तीळ ताळ कितनी बनानी है छोरी की? फिर वाए बात आवे। अरे वाए के आवे, यो तो म्हारा काम सै, हम अपनी बेटी ने कितनी तीळ द्यांगे, 51 द्यांगे, 101 द्यांगे, बर्तन कितने द्यांगे, ई की वे थोड़ा बतावेंगे। वे ना बतावां, जब मन्नै आप तै न्यू कह दी, एक छोरी सै, जो देणा अपनी राजी तै बढ़िया ढाळ दे, सुथरी ढाळ। फिर तेरे तै बात करे का के फायदा है, हैं? तू घर में नहीं रहती, तन्ने न्यू नहीं दिखती, तेरी बेटी कोन्या वा। इसे बात की मारे तो मैं किमे बताऊँ ना थी, आपने तो सारी बात ला के मेरे ऊपर छोड़ देणी है बस। के करां यार, फिर किस दिमाग की औरत सै, बात करे जब भी मेरे पे छोड़ देणी है। इब न्यू बता, छोड़ां किस पे? घर में तू है तो सै, माँ तो की तू सै, पड़ोसन पे छोड़ के आऊँ, रामपत की बहू पे। चाल पड़िए जी, देख के लियावांगे, बर्तन भांडे जो लाणे हैं, तीळ ताळ जो लाणी है, बाजार में चाल पड़ेंगे, लियावांगे। चल ठीक सै, देख लूंगा मैं। हाँ। जा तू बना ले किमे, मैं आऊँ हूँ। ठीक सै। गां नै पाणी वाणी प्या आऊँ। ना, तैयारी तो सारी चल रही है। हाँ, टूम टाम भी बनवाने लग रही हूँ। पता नहीं क्यों मन्नै तो नींद ही नहीं आती तेरे बिना। सरवण। हाँ माँ। भाई। होल्ड कर। न्यू कही थी, मखा नहा ले अर ये लत्ते बदल ले, धो दूंगी। बेरा ना 24 घंटे फोन में बड़्या रह है। मेरी माँ, कोई जरूरी काम है जिब ए फोन पे बात कर रहा हूँ, तो मन्ने शौक है के फोन पर लगे रहने का सारा दिन? बेटा, तन्ने न्यू बेरा है अक दिन थोड़े रह रे अर काम घणा, अर नई नई रिश्तेदारी बणी है, इतने फोन करने जरूरी नहीं होंदे। तू तो सारा दिन न्यू ए बोलती रह बस, कर ले काम अपना। हेलो। ले, मन्ने धमका के नै चल्या गया, काल हो जाएगा, काल हो जाएगा, काल करत्या करत्या एक दिन जमा ओए बादशाह के दिन सिर पै आण लाग रहे हैं। एक दिन में के सिरसम हथेली हो जाएगी, हथेली भारी हो जाएगी। दिमाग खराब कर राख्या छोरे नै तो मेरा। अर देख क्यूकर सामान, लैपटॉप किते पड़्या है, लत्ते किते पड़े हैं, बैठ्या क्यूकर है, समझ में नहीं बात आंदी मेरे तो छोरे की। अक यू बतलावै किस तै इतनी इतनी बार? पहला तो इसा कोनी था, रिश्ते तो मन्ने सबके होंदे देखे, पर सरवण तो नीचे नीचे। नई रिश्तेदारी में आदमी कम फोन करया करे है। अक भाई अगले के कहेंगे, सासू सुसरे सुणेंगे, न्यू सोचेंगे, अक यू तो जमा ए बेशरम सै। अर ऊं तो आ छोरी देखण में तो सादी भोली लागै थी। अर ऊं आ दिन रात जोड़बा देखूं, रात नै भी जागदा ए पावै है। दिन में कान का फोन, आधी हाण ड्यूटी पे जा, आधी हाण घरां बैठा रहै। नहाणा ना, खाणा ना, काम करणा नी। पहले ऊं दुखी थी, अक इस पे बैठा रहंदा घरां देख साथ, ना बात करै था, ना खाणा पीणा। इब इस फोन तै दुखी होगी मैं तो। मेरा तो जमा दिमाग खराब हो रहा, बता मैं कद तो भात न्योंद कै आऊंगी, हैं? अर के के करूंगी, एकली कड़ै कड़ै मरूंगी। कौण समझावै फेर इसी औलाद नै, दिमाग खराब हो रहा कति। एकली की कति पांख सी पाटी रह। इसकी बुआ भी न्यू कहै, मैं तो दिन के दिन आऊंगी। ले आई, बहू का बरी का सामान है अलमारी में इधर। हैं? अलमारी खुली पड़ी। हे भगवान, रुपये टूम कौण ले गया काढ कै नै? हे परमात्मा, हे मैं तो बर्बाद होगी। सरवण कित चल्या गया? देख, 5 लाख रुपये थे, 3-4 लाख की टूम, अलमारी खुली पड़ी है, कौण आ गया घरां इसा? फोन मिलाऊं सरवण धोरै। रे ठा ले गाडण जोगे तोळा हा। स्विच ऑफ आवै। कड़ै चाल गया निकम्मे तू? घर नै तो ले गया कोई सामर कै नै? हे भगवान, सिर पै ब्याह आ रहा। क्यूकर मुंह दिखावांगे हम नई नई रिश्तेदारी में, के कहांगे? अक रुपये भी गए, टूम भी गई, काम तो सारा पड़्या। रे सरवण, हे परमात्मा, एक बार देखूं मिला कै नै। स्विच ऑफ। रे गाडण जोगे फोन नै तो खोल ले। रे मैं लुट गई, बर्बाद होगी। हे परमात्मा, इब खड़े पां इतने रुपये कित तै आवैंगे अर कित तै टूम बनवाऊंगी? इसा कौण दुश्मन आ गया म्हारे घर में? इतने बाजार में गई, इतने कोई घर नै सामर ले गया। रे सरवण, रे फोन क्यों ना ठाता तू? Switch off, switch off. हमने इतनी जी ला कै, इतनी मेहनत तै बहू की टूम करवाई थी, इतनी दिल तै मेरी बहू पारैगी, राणी की ढाळ घूमैगी घर में, मैं क्या करूं? मेरे सारे अरमान भीतर में रह गए, न्यू के न्यू। मैं के मुंह दिखाऊंगी बहू तै? न्यू कहेंगे सरकारी नौकरी लाग रहा छोरा, के चढ़ाया। ब्याह तो जमा सिर पै आ गया, किसके मैं रुपये पकड़ूं, पां पकड़ कै नै पुलिस में रिपोर्ट करवाऊं। अरे मैं तो बर्बाद होगी रे सरवण, तू कित चला गया? यार, आज तो घणी हार गई। कपड़े कूकर बिखरे पड़े हैं, बैग भी न्यूए पड़े हैं, अलमारी भी खुली पड़ी, के बात? हैं? हैं? रुपये भी गायब, ज्वेलरी भी गायब। हे राम, क्या हो गया? किते ऊपर तो नहीं है? सब किमे गायब। माँ, बाबू, माँ। बाबू, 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 बाबू। क्या हो गया? बाबू, बाबू, वो। किमे बतावेगी भी? बाबू, सारे रुपये गायब, रुपये चोरी हो गए। घर में? सारी ज्वेलरी गायब। पैसे, पैसे, जेवर। ए, तेरी माँ कित गई? बेरा कोनी बाबू कित गई, मैं तो कॉलेज में तै आई थी। मेरा पूरे जीवन भर की कमाई काढ ले गया कोई। तेरी माँ का कोई अता पता नहीं। फोन मिलाऊं का? फोन मिला। फोन ले आऊं बाबू मैं। लेके आ, फोन मिला। अरे रांड, करवा दिया नाश भाई, मेरा ना कड़े मर गई। मन्ने दे। Switch off. अरे कित गई? Switch off. समझ नहीं आ रही भाई, के करूं, के ना करूं। बाबू, शांत हो जाओ आप। ए, के शांत हो जाऊं? जीवन भर की कमाई गई, कौन ले, कितना है कि मैं समझ में नहीं आ रही। तेरी माँ फोन ना बंद कर रही। मेरा तो बेटी दिमाग कती काम छोड़ रहा है, समझ में नहीं आ रही कित जाऊं, कित मरूं, के करूं। बाबू, पहले तो आप रोना बंद करो और चल थाना में चलांगे, रिपोर्ट लिखवा के आवांगे, चलो। ए बेटी, थाने में तू नहीं, तू बैठ आड़े, मैं जाऊं, मैं रिपोर्ट दे के आऊं। बाबू, मैं भी चलूंगी। ए नहीं, बैठ तू घरां, मैं जाऊं। और वो जो तेरी माँ जो ना, उन्ने बस अच्छी सी समझा देना, मर जाएगी मेरे हाथां तो वा। हे भगवान, किसे दिन दिखा रहा है। एक वा माँ किसे काम की कोनी, फोन भी बंद करे बैठी है, अता ना पता कित जा रही है। इस टाइम अपने के धोरै होया करे, बिहान अकल सै भी के ना। चौधरण, आपने बेरा पाट गया था? क्या का चौधरी जी? अच्छा, बेरा पाटेगा खरे। फिर क्यूकर आणा होया? के आणा है चौधरी साहब, मैं तो न्यू सोच रही थी, मखा थोड़ा इस ब्याह ने आगे डिगा देते। ब्याह ने आगे डिगा देते, क्यों चौधरण? के बताऊं चौधरी साहब, घर में नुकसान हो गया। के नुकसान हो गया? जो किरण खातर टूम ठेकरी बनवा राखी थी। अच्छा। वो भी काढ ली, घर में पीसा धेला धरया था, वो भी काढ लिया किसे ने। चोरी होगी? चौधरण, समझ में नहीं आ रही, यो संयोग सै अक प्रयोग सै? सही बताऊं, मैं भी ब्याह ने डिगाणा चाह रहा था, म्हारे घर में भी चोरी होगी। आपका भी चोरी होगी? चौधरण, समझ में ही नहीं आ रही अक यो संयोग सै अक किसे का प्रयोग सै। आपके भी चोरी होगी, मेरे भी चोरी होगी, और सारी तो छोरी की टूम लिकड़ गई। आपके काना के बनवा रखे थे, वे लिकड़ गए। सरवण की इतनी टूम बनवा रखी थी मन्ने तो, चैन, ब्रेसलेट, सब किम लिकड़ गया। के करां चौधरी साहब, चोरी की तो देखी भी जा, आदमी टोटा नफा तो न्यू कह आखर भुगत ले, पर म्हारा तो कई दिन हो लिए, सरवण भी कोनी मिलते रहे हमने। सरवण भी ना मिलता? सरवण गायब हो रहा कई दिन तै, ना उसका फोन मिलता, स्विच ऑफ आवे है। फोन भी नहीं मिलता? कद होया वो गायब? वो होया पिछले सोमवार ने। सोमवार ने? हाँ। बाबू, सोमवार ने तो माँ गई थी। चौधरण, एक चीज समझ में नहीं आई। सोमवार ने चोरी हुई थारे? हाँ। सोमवार ने हुई म्हारे। सोमवार तो सरवण गायब और सोमवार तो इसकी माँ गायब। सारी रिश्तेदारियां में फोन कर लिया, सारे के ढूंढ लिया, हार थक के फिर थाने में भी दरखास्त दिया है। चौधरण, तमने दी रिपोर्ट के मैं? और चौधरी साहब, मन्ने भी सारी रिश्तेदारियां में बेरा कढवा के ना, मैं भी थाना में वा लगवा के ना आ रही हूँ दरखास्त। मैं ये बात न कहूँ सूं, यो प्रयोग सै, फिर या छोरी न्यू कह सै अक मेरी माँ वो तो ये फालतू बात करया करती। इसकी माँ सरवण ते बात करया करती। ये हाँ, बता। सरवण मेरे ते कित करया करदा, माँ ते करया करदा ज्यादा बात। बताओ, मैं तो न्यू सोचा करती चौधरी, मखा किते किरण ते बात करे है, दिन रात तो फोन पे लाग्या रहा करता, मन्ने के बेरा हो, अक माँ ते बात करे, बेटी ते करे है। चौधरण, छोरी की तो म्हारी की इसी आदत सै, अक जै किसे का फोन आ गया तो मुश्किल ते 1 मिनट या 2 मिनट आ दे, इतनी देर बात करया करे या तो। बताओ, चलो कुछ काम भी हो गया हो तो कम से कम घरां तो बता के जाणा चाहिए था। फिर चोरी भी उसे दिन होई अर वा गायब भी उसे दिन होए, समझ में नहीं बात आ रही। फोन दोनों बंद कर रे। अच्छा, चौधरण का भी फोन बंद आवै है? बंद आवै सै। वो तो बड़ा बड्डा काम हो गया। इब के करोगे, के करया जा बताओ? इब तो न्यू सै, पुलिस तो कह रखी है, ढूंढ ढांढ के लियावेंगे किते तै, पुलिस काढ ले आदमी नै चोए म्ह तै, कित जांगे, हैं? चौधरी साहब, मन्नै ओडक सा पाळ्या था, सरवण का बाबू मरया जी, नाम मन्नै सरवण धरया, अर मेरा बेटा लिकड़या रावण। जे यो कर्म करया तो चौधरण रावण लिकड़या। अर गलती उसकी के सै? डूब तो वा बूढ़ी रांड गई जो अपनी छोरी ताईं दामाद देख्या अर ऊ गैल जा भाजी तो फिर वा डूबगी। वा तो माँ थी उसकी। हाँ भाई, तू किसी बात करे है? कोई सबूत है तेरे धोरै? अरे, इब भी सबूत की जरूरत है के? हैं? तन्नै अपनी आंखें देखे हैं के अक वे भाज के गए हैं? ना, न्यू बता, भाज के जाएंगे जब तेरे तो एप्लीकेशन दे के जाएंगे अक हम भाज के जाएं? सेवा में सविनय निवेदन संदीप, यो सै अक हम भाज के जां, हैं? अरे चोरी म्हारै हो री भाई, न्यू आंते या गायब, न्यू आंते सरवण गायब, और क्यूकर जांगे? भाई, तू तो है ना, बिना सिर पैर की बात करया करे, खामखा किसी को ब्लेम ला दे वाली बात करे खामखा की। इसा भाई, देख, माणस की ढाळ अपणा चुपचाप बैठे रह, म्हारा ऊँ दिमाग खराब हो रहा है और खराब मत करे। आगी समझ में? ठीक है भाई, मैं तो चुप सूं। संदीप, तू तो चुपे हो जा, ये बीज बिघन के तेरे बोए हुए हैं। अरे ताई, इसा के कर दिया मन्नै? रिश्ता करा दे तो गलती होगी के? तन्नै न्यू बेरा था अक इसकी माँ इतनी चंभो चाली है, तो तन्नै जरूरी था म्हारे गेल रिश्ता जुड़वाणा? तो मैं के भीतर बैठ के देख रहा हूँ? वो न्यारी ना दिखा थी चमक चांदनी। एक बात बता चौधरी, मान लिया इन्नै करया, इन्नै बेरा था सारा म्हारे बारे में, तन्नै भी तो अपने छोरे के बारे में बेरा था जो तू लेकर रिश्ता आगी। जब वो तो अपनी माँ नै लेकर भाज गया, ऊकी भी तो माँ जिसी थी। इब्बे के बेरा सै, कोई लेके भाज रहा, किसे और गेली भाज रही है, के बेरा मेरा बेटा किस समस्या में हो। तो बस तो फिर क्यों कह सै इन्नै अक तन्नै बेरा था इसकी माँ इसी सै? फिर माँ तो इसकी भाज रही है। तो छोरा तेरा भी तो भाज रहा सै। वो तो दूध पाणी पुलिस छाणेगी। इब हम आड़ै बैठ कर नै के रंड रोणे रों, मेरा तो दिमाग खराब हो रहा है। दिमाग तो म्हारा खराब कर रही है तू एकदम, न्यू कह के ना, तन्नै बेरा था, तन्नै बेरा था। जिब हमने न्यू कही थी, भाई, इज्जत आले माणस हो, हमने धन के लालच कोन्या। फिर भी नहीं इसी जगह फंसा दिया हमने। कोई इज्जत कोन्या इनके। या इज्जत के तो झंडे ही लाग रहे गडन। अरे ताई, किसी बात करे तू, राण दे। इब आप आपस में क्यों भिड़न लाग रहे हो? समझदारी का काम ले लो। ए, के समझदारी तै काम ले? या देख, किस तरह की लाग रही है, खामखा की फालतू फंड की बात करें। कौन बाबू हो जा करे जिसका बेटा चला जा जवान हो? मेरे तो कुछ भी कोनी आगे पाछे। वो तो हांड के नै आ जाएगी फिर उसी की उसी। अर के बेरा कहाँ बजा ली होगी, इसी लुगाइयां का के भरोसा होगा। इसा है चौधरी, इब या बात मैं तन्नै भी कह सकूं हूं, तू के बेरा कै बजा ली और कित कित हांड आई हो, कित धक्के खाया आई हो। खामखा की बात नहीं करया करे बैठ के स्यामी। हमने तो थारे गेल रिश्तेदारी राखणी चाहिए, यो काम हो गया होगा तो। अरे तो जब हम कुण से हाथ जोड़ां सां, के पां पकड़ां सां तेरे, तू हमारी गेल रिश्तेदारी राख। मैं तो इब दोबारा फिर पुलिस में जाऊं हूँ। इब मन्नै बेरा लाग गया ना, अब छोरी की माँ भी भाज रही है, तो पक्का वो ही लेकर गई होगी मेरे छोरे नै। मेरा छोरा तो इतना स्याणा ए कोन्या। हाँ, तेरा छोरा तो इब दूध पीवे सै। ताई, एक हाथ तै ताली ना बाज्या करे, ठीक सै? तेरे जिब न्यू कहा करां, अगर जिसे धोरै बैठा ना उसी ए सीखेगा, उसके लिए बात करया करता, उसने बढ़ा चढ़ा दिया होगा, न्यू सोचा सरकारी नौकरी लाग रहा है। डट जा, डट जा तू। सरकारी नौकरी, वो सरकारी नौकरी आले में इतना भी दिमाग सै, अक मैं यो गोबर खा सूं या रोटी खा लूं। बीर का बहकाया माणस के रखे कर दे। अच्छा, तू भी तो बीर थी, कितने के बहकाए? हमने तो कोनी बहकाए, हम तो अपने हाँ, कोनी बहकाए, सत्यवादी। बाबू, डट जाओ, के करके छोड़ोगे? और माँ जी, शांति का काम ले लो आप भी। ये क्या थी माँ जी? छोड़े ने माँ जी। यू मेरे पे आलम लाण लाग रहा उल्टा है, अपने कसूर तू लाग रही कहने रे? अगर अपनी लुगाई ने राखण जोगा कोन्या। हाँ, तू राख्या करती उन्हें। मैं क्यों राख्या करती? के बेरा कौन राख्या करता? अरे इब उन्ने मेरा नाश कर दिया घर का। थम न्यू करो, ईंट ल्या दो दोनुआं ने, एक दूसरे का सिर फोड़ ल्यो। ठा इन्ने। खड़े करो उड़ै। हाँ भाई, संभाल ले अपने बालकां ने। मेरी जिम्मेदारी थी इनको पकड़ के ल्याणा, थारे हवाले करना। इब थाम सोच लो इनका करना के है। दरोगा जी, के करना सै? चौधरण, के चाहवै सै, बता तू। सै ना ये दोनों दोषी, हैं? ये छोरा तेरा है ना? हाँ, मेरा जी। अर या छोरी? या छोरी छोरी कोन्या, या बुआ बूढ़ी हो रही सै, बूढ़ी। बूढ़ी। छोरी की माँ सै या। अर यो, मतलब, के चक्कर था थारा? म्हारा चक्कर यो था दरोगा जी। हाँ। या चौधरण सै। अच्छा। इसकी माँ। हाँ। हमने करया था ई छोरी का इस गेल रिश्ता पक्का। अच्छा। अर यो, अर या रांड, ये दोनों लाग गए फोन पे टुकमुक टुकमुक करण। तेरी का। अर फोन पे तै घर में तै चोरी करके सारे पैसे अर जेवर ईने काढ़े, घर के सारे पैसे जेवर ईने काढ़े, अर ये लेकर नै फरार हो गए। जब आप धोरै रिपोर्ट भेजी थी। अरे नास के, तन्नै शर्म नहीं आई? हैं? अरे तेरा जड़ै रिश्ता हो रहा है, वो सास माँ बराबर हो है। अर थमने घरां चोरी करी, कै धारा लाग गई, न्यू बेरा थारे ऊपर? दरोगा जी, इसने एकले नै के, या देख अपनी ए बेटी। या भी तो नास के, अपनी बेटी का ही घर उजाड़ दिया इसने। इसी चालबाज तो। डूब के मर जा, शर्म तेरे हो तो किते। इका इसा जी करै मैं इका भाई, मेरे सामने तो तू हाथ ठाओ मत। थम न्यू बताओ, थम संभाल लोगे या इन्नै मैं गेरूं जेल में? हम तो दरोगा जी आपका एहसान मानांगे, इन्हें भीतर पटक दो। इनकै तो इसी धारा लाऊंगा, दोनों जने हैं ना, सोच सोच के तरसोगे, शकल देखण नै तरसोगे अपने घर वालों की। दरोगा जी, मेरे इसने तो बेशक गेर दो, मैं तो न्यू सोच लूंगी, मैंने पैदा ही नहीं करया, मेरा कोई है ही नहीं आगे पाछे। माँ। अरे तू दूर खड़ा रहो, माँ माँ कर रहा है। कोई हक नहीं तन्नै माँ कहण का। गलती हो गई माँ। सर ऊपर पानी बांधा तो किते डूब के मर जा। के काम करे है यो? सरकारी नौकरी लाग रहा मैं तो। डूब के मर जा तू, सरकारी नौकरी लाग रहा, इसे काम करे तन्नै, पढ़ा लिखा हो गया। अरे न्यू कह्या करै, रांड की तो गुद्दी पाछे मत हो जाए या डूब जा बुढ़ापे में। अरे। इसका सबूत ईने यो दे दिया। और तू? अरे, थमने दोनों नै शर्म नहीं आई? बेचारी छोरी की जिंदगी बर्बाद कर दी थमने। कौन रिश्ता करेगा इसके गेले? डूब के मर जाओ दोनों जने किते। सारी टूम काढ ले गया दरोगा जी, सारे रुपये काढ ले गया और स्विच ऑफ कर लिया। मैं भी इतना का खैड़ मार दिया, हांडूं रांड लुगाई मैं, मेरे घर में कोई और नहीं। इससे सत्यानाशी औलाद कोई नहीं हो सकती, और इसी लुगाई निरभाग हो नहीं सकती। माँ, गलती होगी, मन्नै छुड़वा ले पुलिस वाले पै तै। बहुत मारा माँ, मन्नै नहीं पता था इतनी मार पड़ै। गलती होगी माँ। माँ, मन्नै बचा ले। आज के बाद पाछा नहीं करूँ माँ, बिल्कुल भी। तू मन्नै माँ को, मन्नै माँ मत कहो। डूब के मर जा बेशरम, किते जोहड़ कुआं पांदा हो तो। अर दरोगा जी, इसने मेरी आंख्यां आगे तै ले जाओ, मन्नै दिखना नहीं चाहिए यू जिंदगी भर भी। माँ। छोड़ दे, मैं कोन्या तेरी माँ। तन्नै सारी हद पार कर दी, बेशरम। बेटी, हो सके तो मन्नै भी माफ। बस, दूर रहो, मेरे तै बोलने की जरूरत ना है। माँ के नाम पर कलंक है तू। बहुत बेशरम, आओ सै माँ कहते हैं। ओ भाई, आओ सै। म्हारे सामने मत मारे, ये मारण पीटण का काम म्हारा है, तू मत करे। इसा दरोगा जी, इन्हें दोनुआं नै ले जाओ म्हारी आंख्यां आगे तै, और इन्हें इसी सजा दो जो इस समाज ताईं एक मिसाल पेश हो। और इसे लोगां नै तो समाज में रहण का भी हक नहीं। या डाण अपनी बेटी का घर खुद खागी। चिंता ना करे, ऐसी सजा दिलवाऊंगा, इनकी पुश्तें भी याद रखेंगी। और यो राक्षस, हाँ। इसे राक्षसां तै खुद की माँ बेटी भी सुरक्षित नहीं। ले जाओ इन्हें। चल रे, लेके चल इसने। दरोगा जी, इन्हें काली कोठड़ी में घेर दो, इन्हें चिंता ना करे, बेटे ने भूल जा वैसे भी। बाहर की दुनिया नसीब भी नहीं होवे।